जबन कई दिहे अनहार हुआ जोर का करी जबन बात बस सवर्गों में उगोर का करी। सुबोध भैया की तरफ से देखो भैया गिरी बहुत बहुत धन्यवाद भैया, बारी बारी से तरफ तारीफ कर रहे हैं। लेकिन अभी मेन मुद्दा पे हम लेके चले गए। अभी हम चाहब कि इस सब खातिर एगो गीत सुंदर सा हो तनी लयदारी वाला है जी, तनी फास्ट वाला है। लेकिन ये गीत के बाद कि भोजपुरिया मारा अब देगा तारा सुन ले हम बानी रहे हर दम्बे पर कि हम नहीं बोलब ऐसन खाता कि हम नहीं बोलब ऐसन खाता कि दिल वाला हवे कि दिल वाला हवे सुन ले गोरिया आजा बलिया हो छपरा दिल वाला हवे सुन ले गोरिया आजा बलिया हो छपरा भोजपुरिया बड़ी भेला